क्या हो गया? इतना मीठा फेर ठोक दिया इस बहू ने, इन्हें कह नहीं सकती। तेरे चक्कर में ये मन्ने मारे हैं शुगर करके। तने बेरा है ना, मन्ने कोनी अच्छी लागती इतनी मीठी चाह। फिर इतनी मीठी चाह मैं पीऊँ सूं, दो तामणे पड़ गए होंगे, कह दूंगी कम गेर बेबे। कम गेर कह दूंगी, कदे कह भी सै, अर कह है तब माने है फिर। ले फिर आए तीसरे दिन जाइए रे, ले आइए रे किलो चीनी, ले आइए रे आधा किलो चीनी। मैं तो किलो चीनी की कह दी हूँ, फिर तो हम ही जमा आधी किलो चीनी ले आओ, कट्टा ही ल्या के गेर दिया करो। रांद कटा टंटा मीठा है, रह रह न को ठे ठे फिर। थारे इन लखणा में कट्टा ल्या के गेरता कोन्या चीनी का, ना मन्ने जाण सै ना। चीनी आनते अर तम तो हागण जा है तो भी गल्ला लेके, मूतण जा है तो भी गल्ला लेके, चीनी खवा खवा के जी तो मार दियो सारे ने तुम। मेरे पे तो को पी जाना भाई, ले, धर ले। मेरे पे तो दाऊ पी जा सै, और कट कट पीगी मैं तो। तो या भी पी जा, इसने क्या दबरान और कितने गल्ले मार लिए, तन्ने कौन सा दिन मिल गए मेरे हाथ में? उस कप के मां बड़का, वो कप ने भीतर तो चाय टोर ले। मारी। हाँ बेटा, किसने मारी? तमने बोलो, तम भी क्यों मजाक करो? मैं पहले दुखी न्यू कह सै मारी, माँ किसने मारी बेरा इन्हें? सुन ले एक बे के कहे। क्या हो गया? माँ, छोरे का हॉस्टल तै फोन आया सै, इस बार उसकी फीस ना पूछी है। अरे फीस के, वो 3 दिन हो गए, तमने घी मंगवाया था, वो भी अड़े धरया सै। तो धरण खातर थोड़ा ही मंगवाया था वो घी, मुरारी थी कोनी कही, अर मैं नाटी थी, उस छोरे ने इतनी दूर ना भेजो, ना अड़े गाळां में हांडेगा। इब थारे पे खाण पीण का सौदा भी ना दिया जा, तरसो एक एक चीज ने। डट जा इबे, बात का बतंगड़ नहीं बनाया करते। छोरा ना जागा, मैं चल्या जांगा लेके पोते धोरे सामान। बाबू, बात तो छोटी ना सै या, याणा तो बालक सै। अर जो आप टेम टू टेम उसकी फीस ना पहुंचावांगे, अगले क्यों ध्यान रखेंगे? ठीक है सै या बात भी, जिद के उसका जी सूखा था, बाहर भेज्या भी ना, ना इस पर भेजण ले जण ना सै, तो क्या खातर भेज्या छोरा, काली कोस्या उसने। ओ, डट जा, काली कोसा। बालक ने न्यू देखा करे, बड़ा होने के बाद उसका भविष्य के रहेगा। हाँ। आड़े उसने गाम की गाळां में वो हांडे जाए, गट्टे गट्टे भिड़ांता, अनपढ़ रह जाए, खेतां में लेकर लाठी भैंसां ने चरांता हाकता हांडे, जब अच्छी बात थी। अरे भाई। अरे तो पढ़ लेगा, तो कब बन जाएगा, जिंदगी बन जाएगी। अरे फीस ए कोनी भरी जांदी, तो क्लास में खड़े करते होंगे, मेरे पोते की बेइज्जती होंदी होगी। अरे तो फीस मैं भर आऊंगा, एक दो दिन ऊपर नीचे हो जाया करे सै, इतनी हिम्मत। फोन करके कह दे उसने। तिल का ताड़ मत बनाया कर, तेरे तै घणी बार कह राखी है, बात होगी इतनी और बना दे है तू इतनी, के मोरा रूप दे दे है तू मामले ने। तो बाबू, तेरा बेटा तो नू कहवै सै, मेरे तो खेत के काम हो, खेत के काम तो जिंदगी भर ना मुके। सुणे, वो छोटनी कित सै? छोटनी तो माँ सवेरे की, देवर अस्पताल लेके गया उसने तो। तमी तो कहो थे, 2-3 दिन हो गए थे गेल लागी, आज ले गया वो। ओहो, गई के? चोखा, न्याल होगी, यो काम भी बनाएगा। डाट ले झाल ने, तेरे तो मैंने पहले भी कही थी, घणे हे डॉक्टरां कै घुमाणी फिराणी बहू, या कोई अच्छी बात नहीं सै। के बेरा कौन सी इसी दवाई लाग जाएगी इसका, कोई गरम सरम खामखा लेने के देने पड़ जाएंगे। दवाई ना दिवाणी। वो तो चेकअप करवाण गए हैं छोरा छोरी। बेटी, ओए! हाँ, माँ ने भेजे हैं, 3 दिन तो गेल लाग रही थी। अरे बेवकूफ, तने शर्म कोनी आंती? शर्म की कौन सी बात? तो आजकल छोरा छोरी में के फर्क सै? भगवान फर्क तो कोनी। एक बार हो जाड़ा न्यू नी बेरा, कितनी एग्जाम में गी वा, शुरू में छोरा हो जाए ना, उस पर की रीस कोनी होया करे। जेठा तो छोरा ही होना चाहिए। डट जा जेठा, एक बात बता मन्ने, तने अपनी दोनों औलाद ब्याही थी, इनका तू छोरे क्यों ना ल्याई, छोरी क्यों ल्याई, किसे की बेटी क्यों ल्याई तू? ये है ना, बेकाम की फालतू बात ना करे, रीति रिवाज सै, ये तो चलदी आवे सै। मैं न्यू कोनी कहंदी जड़ा मुड़ ना हो, होनी तो चाहिए, फिर पहले छोरा होना चाहिए, पाछे हो जाओ। ये इतनी पुरानी पुरानी बात सै, ये इनमें तो मन्ने बांस आया करे, तू अच्छी तरिया जाणे है। अर तू ले यार, फिर वही बात करने लाग जा सै। मन्ने तेरे मत आओ सै, कड़ा बदलवा के ले आऊं, लग रहा है किते मेला। बकवाद करने लाग रही, बोला चेक कराऊंगी, चेक कराऊंगी। सारा तो 200 रुपये का नहीं मिल गया, तेरा की नाट्या सामान मार लेट आ गई के? के बताई रा? हैं? के बताई, करवा लिया चेक? ना, कड़े होया? चेकअप होया इन कोनी। ना, के बोलण लाग रहा सै? ठीक बोलण लाग रहा सूं, जो बात थी वो बताई दी, बोली के बोलण लाग रहा सै? तो कोनी फिर होया। क्या तो कोनी होया, के आंट लागी? आंट न्यू लागी, जो पहला डॉक्टर था ना, वो डॉक्टर कोन था हॉस्पिटल में, एक नई डॉक्टरनी आ रही सै, अर वा साफ साफ नाटगी। अर रही खाई मन तो खूब जिद्दी बांधी थी, माँ कर दियो जी, कोई बात ना, कर दियो जी। फिर बोला के बोली, घणी जिद्दी बांधेगा तो तेरी एफआईआर और कटा दूंगी। बोली मैं चेकअप नहीं करूंगी, छोरा अक छोरी। तन्ने न्यू बेरा सै ना, आजकल नीचे नीचे पीसे सरकाने पड़े सै, और पीसे तो आपे दब जा सै, फट दे चेकअप हो जाए रे, तन्ने लखण कोन था? क्यों ना था, सारे डोंडरे कर लिए थे मैंने, ठीक सै, जिद्दे तो उसने एफआईआर का नाम लिया, पीसे का नाम लिया मैंने जिद्दे, माँ के मैं 2-4 हजार और फालतू ले लियो डॉक्टर साहब। 2-4 हजार कोनी, सीधे 5000 मारे रे माथा में। तम दे से आँख खुल जाए उसकी। कोई बात कोन, तो के जरूरी सै माँ, ना हो तो ना हो, के बात होगी, जो बालक सै वो हो जाएगा। हाँ, गेर देगी अड़ा लेलड़ी जाम के ने, पाली जाइए उनका, करी जाइए अड़ा गू मूत। ए माँ, अरे थके आए सां, न्यू तो है नहीं के ले बेटा बैठ जाओ, आराम कर ल्यो के ना। ऐ है, आपणी राम कथा पूरी करणी, तू ही कर ली इस बात, मैं तो यो चाल्या भीतर। के सै, इसने तो ज्ञान कोन था, तन्ने तो ज्ञान था, भुंडा थोबड़ा आली। माँ, थारे कहणे पे गए तो थे, इब ना चेकअप होया तो हम के करां? तो ये माला फेर के गई थी, अक डॉक्टरनी बदली पावे अर मेरा काम सही हो जाए। माँ, सारा दोष मेरे पे क्यों देण लाग रही तू? तो और किस पे देऊं? तेरा के बस है? तो कह देगी, होगी छोरी, मेरे के बस की बात सै? तो माँ, छोरी हुई, छोरा, एक ही तो बात है, हो तो टाबर गा। तन्ने तो लागे सै एक ही बात है, ठीक सै? मेरा तो छोटा छोरा सै, टांग देता तो जमाई का उसका झोला कंधे पे हांडी जागा, तीसरे दिन छोरे देखता। आज भी छोरा देखण जा रहा, आज भी छोरा देखण जा रहा सै। माँ, नू क्यों बोलण लाग रही है? ठीक बोलण लाग रही सूं। न्यू के बोलण लाग रही सै? तन्ने बेरा सै, जेठा बेटा तो बरोबर का लठ हो ज्या सै जड़ में खड़े होके, अर लिंगरी, लिंगरिया का के सै, आज ब्याही तड़के पराया धन। करा सै सुबका साहब की, भीतर ना मर ले, के सै? क्यों सुणाण लाग रही तू? सारा गाम ना सुणा दे। घणी मेरा सै। इसकी के गलती है? तो किसकी गलती सै? घणा सर पे नहीं चढ़्या करें, ठीक सै? चल जा भीतर ने। माँ, आज के टाइम पे छोरी छोरा तै कम ना है। मने ज्ञान ना सिखावे, काल की मुष्टी आके या मने लागी सै किताब पढ़ाण ने। क्यों तू माँ गेली बावली हो सै? कम तै कम तू तो समझदार सै। आजा भीतर ना, आराम कर ले। क्यों? भीतर बिल्ली ब्यारी सै, अक उन बिलोटड़िया ने सेवेगी? काम कौन करके जागा यो? तड़के छोड़ के लिकड़ी थी। शर्म आवे सै तने? गोबर भी ठाणा में पड़्या सै, बारी भी पड़ी अर भांडे मोरिये का आगे पड़े। चाल बड़ी भीतर बाछड़ी की ढाल गेल गेल। तो एक बात बताओ ना, तो सकर दोपहर में थोड़ी काम बण्या करे, तू भी उल्टी जिद्दी बांधण लाग रही। अच्छा। के तू नू कह दे, मने इस तै दुश्मनी सै। कोई बात नहीं, मैं कर दूंगी काम। तो इसे दोपहर में थोड़ी काम हो रहा है, तो सांझ का सीळा हो जाएगा, सांझ का सीळा श्याम वाला करेगी कि दोपहर वाला करेगी? सारे काम हो जाएंगे, भाभी भी सै ने, दोनों मिल बांट के कर लेंगी। क्यों? भाभी ने ठेका ठा रख्या, भाभी ने तो कर लिया अपना बाटा का, इसका बाटा पड़्या है सारा। तो माँ, सवेरे मैं भी करके गई थी काम। घणी ना बोल ले, ना मुंह पे मारूं खींच के ने। काम कर ले, जा, जा। डट जा। के बन रहा है? किमे कोन बन रहा मैं, ठीक सै? घणी तेरे बहू आई सै। रहन दो। बहू आई सै। बोलणे बहुत लाग्या सै। मैं नु घूमा, तू और जबान कती लिकड़ गई। तेरी जबान टूट रही सै। मन्नो तो सब खाई, फिर तेरे तो तले तले। माँ, एक चीज बताऊं माँ। लड़ाई मत करे, मैं सारा काम अपने आप कर दूंगी। तै तो काम कोनी करती, तन्ने तो नाश करवा रख्या है यो। कोई बात ना माँ। कोई बात ना। एक तो ऊपर तै ऐसा मनहूस है, माँ बेटा बीच में हो रही दरार, कहूँ इतना को करया जाने सारा काम। आधा तै ज्यादा सामान तो आड़े गेरी राखे सै, अर टोले मटोले करदे हांडेंगे फिर, तो भांडे तो गेर राखे सै। क्यों इस कबाड़ में बड़ रही है? 6 महीने पुराना कबाड़ है, आज ती ठीक कोनी, ठीक हो जाएगा यो? अच्छा, 6 महीना तै पुरानी तो मैं भी होगी, मन्ने भी गेर दो आड़े। दो घूंट चा की बना दे, बढ़िया ही मीठा तेज गेर की। और दुखी हो के आ रहा हूँ खेत में तै, बात सुन ले। मैं तो एक तरह ना कुणबा ना खा ली। हाँ, बाबू खातर चाह बना, बोला मीठा तेज कर दिया, तेरे खातर बनाऊं, बोला तेज कोना करया। मेरे तो आज तक थारे चलत्तर समझ में नहीं आई। कौन से बाबू बेटे इकट्ठी चाह बनवाऊं तेरे तो रे, मेरे एकले खातर बनवाऊं हूँ। सारा दिन मेरा टोपिया तो चढ़ा रहा चूल्हे पे, कट्ठे पी लो तो नू तो हो जा, टाइम बंध रहा, उस टाइम चाह की घुट बनानी सै। हद होगी भाई, एक तो सब दिन खेत में कमा के और आंधी चाह का भी चोर हो गया के मैं? आ टूटे तेरे चाय एक घूंट बना दे तो बिना बोली के मैं। काम तो इसे करे, शरबत ना प्या दूं तने, कोना बनती मेरे पे चा। इसी मैंने कौन सी के गलती कर दी भाई, दो घूंट चा की तो बनवाई है। अच्छा, चा की बनवाई, कै दिन हो गए कहंदे ने? हैं? हफ्ता एक हो गया मन्ने रोंदे ने। मैं कहा, मेरी माँ के फोन आवें सैं, मैंने घरां जाणा सै, 2 दिन मिल आऊंगी। पर ना, कानां पे के जूं ना रेंगे तेरे। तेरे थोड़ी बहुत शर्म बच रही, कोन बच रही? मैं क्यां तै बेशरम सूं? धापकी सै तू, तन्ने नू बेरा है, नरेंद्र आली बहू का बालक होंदू है, और उसकी दवाई चालण लाग रही, और माँ उसने ताण की धर देगी, तन्ने बेरा कोनी इस बात का? आज ना हो बालक, महीना चौथा लग गया सही, इतना मैं आड़े बैठी रहूंगी। उसके परहेज चाल रहे हैं, और वो कितना का डांगरा डुंगरा काम कर लेगी, कितना परिवारां का खाना बना लेगी वा। हद होगी, औलाद तो म्हारे भी होई है, हैं? मामी ने तो कदे नू बैठा के सेई ना किसे ने। अर किमे ना डांगरा ने के, डांगरा का तो माँ करे आओगी। इब तो माँ के हाड पैर सुथरे चालण सैं। तू सै न, इतने तेरा आगे आगे माँ काम करदी दिखे, उसका आगे भोरा भी ना करे। तन्ने बड़ा बेरा है अक उसकी बहू आगे कौन काम करे और उसने कितना दुख तकलीफ होगा। मैं नू कहूँ माणस, रह ले हद में तू। अब बेकार लुगाई वा, मेरे बालकां बरगी है। और तन्ने बेरा है, पिछली बार उसका गड़बड़ होगी थी, इस बात खातर कहूँ तन्ने थोड़ी बहुत शर्म कर ले। थारी माँ ने खून पी राख्या सै एक तो मेरा, ठीक है? या लुगाई ओड होगी, सारी उम्र खा ली इसने, पर ना तो इन्हें बहू राखणी आई, ना राखणा है परिवार। ठीक सै, तन्ने राखणा हो ना, तू समझा दी ना, और जाके चा बना ले। बनाऊं सूं, मन्ने बनानी पड़ेगी इस घर में, और तो सारे खा ना, मैं बना के दूंगा, और तू पी लिए। बेकार करनी है। चली जा ना, छाज मारूंगा। आएगी ने एक घूंट चा की कोन बना, इसमें के बढ़ रहा है बता? प्रीति, ये तो बावली हो रही है के? एक बात बता, ये तन्ने काम ना करना पड़े, ज्यादा तो तेरा जेठ मन्ने गाम कोना जाण देता। तू खुद ए भी पीपे ठा ठा धरेगी, फिर मेरा होणा और ना होणा के फायदा है बेबे? बेबे, काम तो करना ही पड़ेगा। ये क्यों करना पड़ेगा? मैं रही, माँ रही, तू आराम कर, आराम करण के दिन है। अर भगवान ना करे किमे ऊंच नीच होगी है, कड़ै बड़ांगे बेबे? ठीक है बेबे, टाल कर दूंगी। ए बावली, सोचनी तो तन्ने खुद ने चाहिए, हमने कहण की जरूरत ना पड़े। अक तेरे जो परहेज है वे दाऊं पुगे, तू सै खुद ए बावली होई हांडै है। प्रीति, के बात होगी? उदास क्यूकर हो रही है? किसे ने किमे कह दी के? ना बेबे। तो? तू मन्ने एक बात बता, तू तो माँ है, अगर मेरे छोरी हो जाएगी तो उसमें मेरी के गलती है? कोई गलती कोन्या, माँ की के गलती है? अरे बावली, छोरी हो चाहे छोरा, वा लुगाई बहुत भागवान बताई गई है जो माँ बणे। न्यू कह्या करे, जब तक लुगाई माँ ना बणे ना, अधूरी औरत हो है। अरे बावली, यो सौभाग्य भगवान ने तेरी झोली में घाल्या है, इस तै आच्छी के बात होगी? बेबे, आपां तो समझां इस बात ने, लेकिन माँ तो ना समझती। पहले तो उसने मेरा टाबर मरवा दिया था, अर इब भी न्यू ही चाहवे है कि इसके टाबर ने मरवा दूं। के बात बेबे, मेरे कर्म इसे हैं के? ना ना प्रीति, तेरे कर्म इसे कोनी, माँ की सोच इसी हो रही है। अर तेरा जेठ अर मैं तो थे कोन्या जब पिछली बार या हरकत होई, दुख तो पाछे बड़ा आया है। न्यू सोचां थे जब ब्याह में ना जाते तो शायद यो काम होता ए ना, रोक लेते माँ ने। पर माँ की सोच पुराणी सै, उसने जेठी औलाद छोरा ए चाहिए। मेरे वक्त भी कह दिया था, वो तो भगवान ने किस्मत संवार दी कि छोरा हो गया। चेकअप करवाया था, अक छोरी नहीं होण दूंगी जेठी। एक बात बताऊं, माँ न्यू ए करती रहेगी, ठीक है? ए, ठीक सै, वो देवर गया था, न्यू कहा था, नाट गया डॉक्टर, भला होया। देख्या, भगवान भी इस बार तेरा साथ सै। बेबे, भगवान तो साथ है, लेकिन बंदे तो साथ कोनी। इब न्यू बता, वो डॉक्टर तो नाट गया, माँ के इब निचली बैठेगी? इब किसे ना किसे का तो चेकअप करावेगी। या तो साची कहे प्रीति, इस बूढ़ले ने भी जमा लहू पी के धर राख्या है, मानदी नहीं। अरे म्हारी औलाद हमने पालनी, चाहे छोरा हो छोरी, म्हारा आट नहीं। पर इसके बुढ़ापा चैन तै काटण की नीत सै कोन्या। अर मैं तन्ने कहूँ, इतने पाप नहीं करने चाहिए, अक भगवान सह देण तै नाट जा। जीजी, मन्ने कसूता डर लागे इसका, कदे काल ने मेरे गेल किमे करा दे आ। बावली है के तू, सारा घर तेरे साथ सै। अर बाबू ने भी कह दूंगी, तेरे जेठ ने समझा देगा। कुछ ना करे माँ, माँ ना मानेगी, बाकी तो किसी ने लेणा देणा कोनी है, छोरी है अक छोरा है। बेबे, माँ के आगे किसे की जबान कोन पाटे, धमका कौन देगा माँ ने? माँ तो तू भी बनण वाली है, तेरी जबान तो पाटेगी ना। अर बावली, औलाद खातर तो लुगाई न्यू कहा करे, मन्ने किस किस चीज तै लड़ जा, या तो एक सासू सै। तू चिंता ना कर, जब तू you tension लेगी ना, बालक पे भी असर पड़ेगा, हैं? घलदा जी सै वो, खुश खुश रहा कर और आराम कर जाके। जा, मैं आप कर लूँगी। ए जा, चल मैं दूध गरम करके ले आऊँ, पी, गोलियां का टेम हो रहा तेरा। माँ भी खामखा की जिद्दी कर रही है। Our new कोन्या, गोली दवाई लेकर तो मुश्किल तै या ठीक करवाई है। पहले वा इसी सफाई करवाई थी, बात सल्ला ना घली थी। इब या बात सल्ला घली है 2 साल पाछे, पेट बालक पड़्या है, तो ये चोचले चाल गे, छोरा छोरी। रै जामै वा जाम लेण द्यो ना। कौन समझा दे भला। सुण सै के? तेरी ए सुणता आया हूँ आज तई। न्यू कोनी कहूँ मैं, सुणता तो मेरी आया है, फेर या काम की बात सै, या सुण ले ध्यान तै। बोल। कोई थारे परिवार में छोटी बड्डी है के, जो इसा काम हो? दाई भी हो सै, चाल देख के न्यू बता दे, के बालक होगा। ना। और कोई पेट देख के बता दे। म्हारे इसी कोई कोन्या। इसी कोई कोन्या? किसी बात करण लाग रहे सो? मेरी तो बेजान पिछाण कोनी, थम तो इस गाम में जामे जणे सो, ओड बड़े ओडे होई सो, डाढ़ी मूछां आले न्यू होगे। तो इसे इसे माणसां की गेल्या मेरी कोई बोलचाल नहीं है, ना म्हारे कुणबे में किसे की थी, जो पेट के भीतर न्यू बता दे, देख छोरा है छोरी है। बेशरम है, मान जा इब तै, और के करा के मानेगी? मन्ने के कर दिया बेशरम ने? काम की बात तो कहूँ सूं। आड़ै भर देगी रिंगटियां कर, हांडी जाइए आड़ै उनके सींड साफ करता। अरे एक बालक तो हो नहीं लिया है, हो लेण दे, किलकारी गूंज लेण दे। हो रहा। नाश करे इस घर का। रो पोता खंदा रख्या रे। तो खंदा रख्या एक होया है। सै, वो बाल ना खंदा दिया। अरे तो फिर वो पोता है, वो तो उड़ै बाहर रह है, उड़ै पढ़ै सै, म्हारी आंख्यां के आगै तो कोन्या। चलो खैर, उसकी तो कोई ना जिंदगी बन जाएगी, पर लेकिन खिलावण नै, अरे बूढ़ा बूढ़ी के हाथ में गोदी लेवण नै पोता पोती कोई होणा चाहिए, हैं? मेरै आगै इन रिंगटियां का नाम ना लिया कर, मन्नै बहुत नफरत सै, देखदे ए मन्नै छिकणी आवै सै। सुन्ना होए काम कोन चालै, हाथ पै हाथ धरे बैठे काम कोन चालै, किमे किमे हाथ पल्ला हलाणा पड़ेगा। साची बूझै ना, मन्नै ना तो तेरी बात अर ना तेरी शकल अर ना तू कत्ती नहीं अच्छी लागती सो। तन्नै सिर्फ सिर्फ ये मनहूस बात करणी आवै है, इसते न्यारी कोई काम की बात तन्नै करणी आवै सै? दे दे ना फिर तलाक। क्यों बिठा रखी धोरै? ठा दे। तलाक दे दे, तलाक दे दे। ये काम करणे आवै है, ये काम करणे आवै तन्नै? तलाक दे दे, बालक चेक करा ले, न्यू करा दे, ऊं करा दे, दुनिया के तन्नै पाड़ तवाड़े कर बगाए गाल में, कोई लुगाई तेरे धोरै बैठण नै तैयार नहीं। क्यों? जिसकी गेल्यां बैठे है, उसे ही गेल्यां बहुआं की तकरार करवा दे है तू, एकदम लपना लप पंदूती है तू। फालतू बोलण की जरूरत कोनी, काम की बात कही है ना, वा करवा दे, ठीक सै? फालतू भी मैं बोलूं सूं के? शर्म आवै है तेरे? गाल का घर है यार। तन्नै मेरे पै हाथ ठाया, शर्म ना आई तन्नै, बेशरम आदमी। बकवास करे तू, तेरे ऊपर हाथ ठाऊंगा और तेरी माँ के लोग के ऊपर हाथ ठाऊंगा? फालतू बकवास करण लाग रही। मेरे बाप तै जाओगा ना जी, तो तेरे गाड्डी पसीना आओगा। हाँ, दिन राज्य हो रहा। पसीना होगा, रहण दे। कड़े तेरे बाप का जिक्र करण लाग रही है तू। तेरे बाप जिसा तो माणस धरती के तख्ते पे नहीं होणा था, इतना शरीफ आदमी था। अर इसे माणस के इतनी न्याऊ औलाद, मैं न्यू सोचूं हो क्यूकर गई। मेरे बाप तै उल्टी सुल्टी कहण की कोई जरूरत कोनी सै। अर जिस टाइम पे मैं होई ना, मेरे बाप नै तो लाडू बांटे थे, समझ गया? जब तू होई तेरे बाप नै लाडू बांटे थे ना, तू एक काम कर भागवान, तू मर जा, मैं साबत गाम में बर्फी बांटूंगा। और बोल। न्यू ना मरया जा, समझ गया? तागा कोनी, तोड़ के बगा दूंगी। जो कहा है ना, उस पर ध्यान दे ले, ये मरणे खुरणे छोड़ दे। तेरे कैसी तो मरया भी ना करती। ठीक सै। ऊपरले नै भी अच्छे अच्छे माणसां की जरूरत सै। तेरा बाप कितना भला माणस था, बुला लिया ना। अर तू, मन्नै बेरा है, मन्नै मार के मरेगी, एक नंबर की अर चाल सै तू। मर जा ना, कट जा रांड, फोड़ दूं चूड़ी इब्बे। चाली जा भीतर जा, अड़ै क्यों खामखा मेरी गेल्यां दांत बजावण लाग रही सै, शर्म कोन्या आती? आजा, नहीं सुणै के? ए! यो बोलने का तरीका होया आपका? हाँ। हाँ, तू मैं सुना। न्यू ही बताऊं था, मैं तेरी भाणा की। ले गले ते मिल ले। तन्नै तो मेरे तै सरप्राइज दे दिया। तन्नै मेरे तै बताई कोनी के तू आओगी। तो फिर सरप्राइज थोड़ी रह जाए, पागल है। न्यू बता, ठीक है तू? हाँ, मैं ठीक हूँ। दिखा बैग में धर दे। ले बैग तो ले भीतर धर दूंगा, मन्नै दे दे। ओहो, बैग में दुखी हो रहे हो के? ऐसा ही से। ले नहीं तो मैं धर दूं। मौसी नमस्ते। नमस्ते। के बात है जी? नमस्ते, और ठीक सै? हाँ, किस तरह आ गई? ठीक हूँ। मौसी, मेरी छुट्टी पड़ गई थी, फिर मेरी माँ न्यू बोली कि अपनी भाण के हो आ, खाण पीण का ध्यान रखती रहिए उसका। सही करा निशु, यो काम तो तन्नै, तू आगी। हाँ ए बेटी, इसी घटिया बात करी तन्नै, हमनै क्या भुंडी लागै थी? अर क्या हम खाण पीण नै ना देते इसनै? पूरा ध्यान राखूं सूं। माँ, किसी बात करे है? बेचारी आई है, भाण तै मिलेगी, रह लेगी छुट्टी छुट्टी, आड़े के हट लागे? तू भी गल में ना गल्या कर आई के। जा रे। जा देवर जा। अरे निशु, बहुत बढ़िया काम। न्यू है ना, ये मैं तो घर का काम में लागी रहूं, देखभाल कम ए कर पाऊं। ठीक सै। मेरी चिंता खत्म हो जाएगी। हाँ, हाँ, तै तो अपणे गुण गावै सै। ए माँ, वो भैंस पाणी ना पाया था मन्नै। वैसे पहली मेरे काम तो मैं ही करूंगी। आज रे चश्मे से। मैं आऊं, मैं भी चाल तू। बुरा मत के बात, मौसी क्यां ताती हो रही इतनी? अरे वा इसी सै। अच्छा। बुरा मत ना मानिए, न्यू है इनका स्वभाव। कोई बात ना, मौसी तो माँ समान हो है, माँ की बात बुरा थोड़ी मान जाए। तेरी चिंता होगी होगी दूर। हाँ। इब तेरी भाण धोरै रहेगी, या तो रोई जा सै, रोटी भी ढंग तै ना खांदी। न्यू ऐसा ही है, मेरा जी लागे रहो इतने। तम बैठो, मैं चाय पाणी बना ल्याऊंगी। आजा, चल। प्रीति, ए प्रीति, बेरा ना क्या मचा रही सै। हाँ माँ। बैठ जा। पुड़िया ल्याई सूं। पुड़िया? हाँ। क्या? नाक ना चढ़ावै, बहुत ध्याड़ियां ते मिली सै। अर तन्नै बेरा सै, पोंच्योड़ा बाबा सै, अर काम सिद्ध हो सै। मैं भी जिद्दे लेके आई सूं। आख, मन्नै भी पोते की झोली भरेगा बाबा, पोता देवेगा। अर बताई सै ना, उस तरह ही ले लिए। माँ, मैं कोन लेऊँ या पुड़िया। क्यों? के बेरा, कोन लेवै? के बेरा कौन बाबा है अर क्यां की पुड़िया दी है? तन्नै बेरा सै, मैं पागल सूं, सिर पर धोले हैं रे, तू मन्नै ज्ञान सिखाओगी के? माँ, काल नै कदे किमे मेरै हो जा, टाबर कै हो जा, तो के करूंगी मैं? ए भोली भाठा, सिद्ध बाबा सै वो, अर जिसनै भी यो पुड़िया देवै सै ना, उस्से के छोरे हों सै, अर किसनै पावै, सिफारिशां तै मिलै सै या पुड़िया। देख माँ, तन्नै सिफारिश करी है कि नहीं करी है, मन्नै ना बेरा, लेकिन मैं कोन लेऊँ या। मेरे चाहे छोरी हो, चाहे छोरा हो, बराबर ही बात है। के बात है, इतनी दूर न्यू गई सूं मैं किल्यां में, अर लेके आ तो कोनी, 14 की साल सै। माँ, मन्नै के नू कही थी कि तू पुड़िया लेके आ? मन्नै तो ना कही, तू खुद गई थी। चुप है! लागी सै बैठ के जड़ में जबान चलाण नै। पकड़ या। मैं कोन लेऊँ माँ। क्यों कोन लेवै? लेणी पड़ेगी। रोण की जरूरत कोनी है, यो शुभ का काम सै, अर हंस हंस के कर ले, जो मालिक सुण ले। जित तै इस पुड़िया नै लाई ना, उड़ै ले जा इसनै उल्टी। मैं सै ना मार दूंगी सच्चा में, our new नहीं हो। माँ, मैं इस घर तै बाहर लिकड़ जाऊंगी, लेकिन इस पुड़िया नै कोनी खाऊं। तू कित्ते भी कोन जागी, आड़ै रुकेगी, अर या लेणी पड़ेगी। बता दी है, ले, ले इसनै पकड़, तन्नै मेरी सूं लागै, या पुड़िया ले। सुण की, ऊपर नीचे होठां नै ना करै, लेणी है या, our new मुट्ठी में ना बोचै इसनै। ना लेऊं। ना लेऊं। मैं भी न्यू ए देखूं हूँ, अक मेरे चलाकण लेगी कि नहीं लेगी। आदर झिल ना रहा इसनै तो, नाक काट के धर दी। मेरे स्यामी तो किसे की हिम्मत ही कोन थी बोलण की, अर ये आज तक हाल होगी। अरे मैं इतनी सिफारिशां तै लेके आई, हाथ जोड़ जोड़ के लेके आई, पाँव पकड़ के लेके आई मोड्डे के, अर इसनै एक मिनट में मेरी धज्जियां उड़ा दी। ये पाणी ना सर तै ऊपर जाण लाग रह्या है। के बात होगी? के ना होया, नू पूछो। माँ किसे बाबा गई थी अर पर्ची लेके आई है किमे खाण खातर, अर नू कहता ना खाणी पड़ेगी, अर मैं ना खाऊं उस पर्ची नै। के बेरा किस चीज की लाई होगी, काल नै मेरे टाबर किमे हो गया तो? अर मेरी बात सुण, तो तू लेण की टाल कर दे, साफ साफ नाट जा माँ नै अक मैं कोन ल्यूं, बस बात खत्म है। कह दी मन्नै, नू बोली इस घर में रहणा है ना तन्नै, तो ये दवाई लेणी पड़ेगी तन्नै। मेरी बात सुण, कलेश तै तो वो कहे ना, राड़ तै तो बाड़ अच्छी हो है, तो क्यों बाड़ करा फिर, तू ले ले। अच्छा, मैं दवाई ले लूं, काल नै मेरे किमे हो गया, इस टाबर किमे हो गया, मैं तो पहला आला दुख ना भूली हूँ, अर इब किमे हो गया तो मैं तो मर ए जाऊंगी। मेरी बात सुण, तू तो के भूल्या तो ले मैं भी कोनी हूँ, मन्नै ही बेरा है, पर के कर सकां हाँ, टाल कर दे तू, माँ कह है तो उसकै आगै हाँ भर दिया कर, अर तन्नै लेणी जरूरी है दवाई फिर वा। के तो आप माँ नै समझा दो, नी मैं ठाऊंगी झोला अर पार बोलूंगी अपणे घर, कद्दे भी नी आऊं अपणे घर नै। किसी बात करण लाग रही है, कड़ै जाए झोला ठा के? बोली बात करो हो आप, ना कि मैं। अपणी माँ नै समझाओ ना आप, कितनी मेर लेण लाग रहे हो उसकी। मेरी बात सुण, मैं एकली माँ की मेर ना लेंदा नै, मन्नै तू भी अच्छी लागै है अर माँ भी। जो बात हिसाब की होगी नै, वा ए तो कहूँगा। बावली बात मैं ना करती, माँ करै है। अर चाहे छोरी हो, चाहे छोरा हो, मेरे खातर दोनों बराबर हैं। अर मैं दवाई ना लेऊं तो ना लेऊं। टाल कर दे, मैं तेरे तै नू ही तो कहण लाग रह्या हूँ। अर रही बात माँ की, ले थोड़ी बहुत तो मैं कह दूंगा। अर अगर रोज घर में कलेश होगा ना, तो बाबू में दिखेगी, बाबू आपे डांट देगा माँ नै। इब मैं भी कहंदा भूंडा लागूंगा, तड़कै वो ए बात सै, अड़ोसी पड़ोसी न्यू कह देंगे, ये टिंगर नै शर्म कोनी आवै, कती माँ के स्यामी बोलै है। तू नहीं समझ रही, शर्म वो कोनी कह्या करै, शर्म आला शर्म तै डर गया, नागां नू सोच्या मेरे तै डर गया। हैं? इब मन्नै तेरा भी बेरा है, तू भी मेरे कारण, शर्म के कारण कोनी बोलदी, ना जवाब तन्नै भी देणे आवै सै। इस चीज का मन्नै दाऊं तरीके तै बेरा है। मैं सिर्फ आपके कारण चुप हूँ, आपके मुँह कान देखूँ हूँ, लेकिन आपकी माँ नै कती भी शर्म ना आती। नू तो देखणा चाहिए कि इसके पेट में बाळक है, थोड़ी तो शर्म कर लूँ, लेकिन इस लुगाई को कती भी शर्म कोनी। और हाँ, आप अपणी माँ नै समझा दियो कि इसी हरकत दोबारा ना करै। अगर इसी हरकत उसनै मेरे गैल दोबारा करी ना, मैं मर जाऊंगी। मेरी बात सुण, तेरी गैल हूँ मैं, तेरे साथ खड़्या हूँ, चिंता ना करण, इसा मैं कुछ भी ना होण दूँ ना, ठीक सै? अर 1% चिंता करण की जरूरत कोनी, अपणा खा पी मौज कर, अर जो भी चीज तेरा खाण का मन करै ना, तू मेरे ती बता, मैं ल्याऊंगा। निशु आ री है, उस ती बता दे, वा बणा दे किमे। अर रही बात तेरी जिठाणी है, अपणी भाण समझै तन्नै वा, ठीक है, उस ती बता दिया कर। माँ ती कहण की जरूरत ए कोनी किमे। एक चीज बता। ठीक है। हाँ, हाँ। अर काम धाम तै कती बच के रहिए, हाथ लगाण की जरूरत नहीं है क्यां चीज का भी। ठीक है। कर ले आराम, ठीक है? चाय बना लूँ मैं? ना, कोई जरूरत कोनी। भाभी ने एक रुक्का मारूंगा, मैं न्यू कहूँ टक जणी चा होगी। ठीक सै? अरे इब मेरा चा पीण का मन भी कोनी करता ना। ठीक है। ओहो, मरूं थी तिसाई। तिसाई मर गई तू। एक काम करे, माड़ा सा जहर पी ले। तेरी भूख अर प्यास सब के मर जागी। अरे रांड, बसण देगी कि ना मन्ने तू? तो मन्ने क्या रह गया है? सारी बातां बेरा पट लिया मन्ने। के बेरा पट लिया? किन के जाण लागी तू? इनके सेवड़ियां के, बाब्यां के, तांत्रिकां के, क्यों जाण लागी इनके? फिर के गलत सै जाणा? अच्छा ए काम तो करे, बुरा के करे इसमें? अरे निरभाग। लोग ले लेके जाए हैं। अरे निरभाग, डट जा, ये स्याणे घरखाणे होया करे हैं। मेरा घर ठीक ठाक चाल रहा है, मतना नाश करा, मतना बारा बाट करा, मतना मेरे घर ने मूधा मारा तू बेशरम लुगाई। तो घर ने न्यू बता दे, उसने मैं दे के के आई हूँ, एक 10 रुपए प्रसाद जरूर चढ़ाई बस। मन्ने के बेरा के दे के आई है, के ले के आई सै तू, हैं? तो अगले ने या बात कही। सारे घर ने थोथा कर देगी, उड़ै जा जा के। के करण जा रहा तू उड़ै? मन्ने किम्मे थोथा कोन करे, के बोलण लाग रहे हो, मुंह आई बकण लाग रहे हो। गाम का सब बदमाश आदमी है वो। हाँ, तन्ने बेरा बदमाश है। अरे जैसा कमाऊ है तो काम करके खावे। सब उड़ै जाके गोडे पे गोडा धर के बैठे ना है। इतनी दूर दूर तो आवे है, ठीक सै, जैसा वो हो ना तो आवे कोनी कोई भी। घणी मत बोले तू। पहले यो गाम राम मेरा बैरी हो रहा सै। अक यो बनवारी सुख के टूक क्यूकर खा रहा है, इसके घर ने सीळी बाळ क्यूकर आवै है, इसके बाळक क्यूकर कामयाब सै, इतनी संस्कारी बहू क्यूकर आ रही है, अर तू नाश करके मानेगी मेरे घर का। सांस फूल जाएगा, इतना जोर तो मत बोल। मन्ने कोई बुरा काम कोनी करया, अच्छा काम करया होगा। देख, देख क्यूकर, देख, जब्बे ढळकवा हो जाए तेरे, जब्बे इन कटोरियां ठाडी ठोक ले है, मगरमच्छ के आंसू तो जब्बे काढ दे है। नौटंकी करण लाग जा, नाटक करण लाग जा, फिल्म बनाण लाग जा, जा। फिर इतना तावळा तावळा क्यां तो बोलो हो? तावळा तावळा। देखिए, लोग मंडेर पे चढ़ रहे हैं, सारी बात सुणन लाग रहे हैं। मन्ने सिर्फ एक बात का डर सै, एक बात का डर सै, घर में जान हानि होई नहीं अर तू करवा के मानेगी। मन्ने के करया, तू नू तो बता दे। तन्ने करया के कोन्या, करया के कोन्या तन्ने? मेरे तै बूझ्या करे किमे करण तै पहले तू, तन्ने मेरे तै बूझी अक मैं उसके जाण लाग रही सूं, जाऊं कि ना जाऊं? छोरे ने कह दी, अर तै सिर पर चढ़ गया, पूछ्या करें किमे, न्यू लाग रहा मारण ने। बकवास मत करे, घणी मत बोले, नाड़ा खड्डा, तन्ने उसमें दाब दूंगा। के हो रहा है? पूरा गाम तमाशे देखण लाग, छत्तां पे चढ़ चढ़ के क्यां तरह लेवण लाग? अरे गाम तो तमाशे देखेगा, तेरी महाराणी ने तमाशे दिखाण के काम जो कर राखे सै। भाई, किमे बात कोन्या, ओड़ै गई थी मैं, उस बाबा के, वो पूछेड़ा बाबा कोनी सै। ओड़ै गई थी मैं, बाबे के, बाबे के, के करण गई थी उड़ै? दवाई। गोबर खाण गई थी तू। बाबू, अरे बहू ने लेके जा। मैं समझा दूंगा, मान जा किसे की। माँ का तो बाळकां बरगा दिमाग है, तू क्यों बाळक बण रहा है? अरे बेटा, क्यां का बाळकां बरगा दिमाग सै, या इसे काम करेगी, या छोरे के नरेंद्र का बाळक भी नहीं होण देगी। ले अर उस बहू ने कित तो पहुंच जा, जा कहीं बाबा के जा रही थी। मैं समझा कित कित कोड्डी मूधी होती हांडै, बेरा ना राम जाणे। घर की शांति का नाश करके धर दिया तन्ने। के बोलण लाग रहा है? बोल दे। माँ, तू तो चुप हो जा। ना, फिर के बोलण लाग रहा है यो? ऊपर से ऊंची भी बोल रहा है तू। ऊंची बोल, डट जा। मैं देख डट जा, तू के देखेगा जिसने मैं देखूंगा। बात सुन ले भाई, या के बेरा कित ले जाके दिखा देगी इस बहू ने, कोई के बेरा के खवा देगा, के चटा देगा, या जी तै मार देगी उसने, या तन्ने भी मार देगी, मन्ने भी मार देगी। सापण सै चाहिए के तन्ने, नू तो बता दे किस माणस का जी लेके मानेगी तू? हाँ? निरभाग किते की। हाँ, फोड़ दे, मार दे मन्ने। देख, बोलती हो तो है, बोलती क्यों नहीं बे? तेरी जीभ के ऊपर पां धर के खड़ा हूं के मैं? बाबू, मान ले किसे की। भाई, मन्ने के गलत काम कर दिया? सारे करतूत छोटनी बहू के सै। या ना चाहंदी अक इस घर में बाळक होवे अर पोता, नाम ना चलांदी, इन्हें बेऔलाद मारेगी या। माँ, उसका बाळक तो हो जा, छोरा हो चाहे छोरी हो, लेकिन तन्ने तो छोरा चाहिए ना, उसकी कोई धरती पे इलाज सै के? इलाज तो सै बेटा, फेर ये घर के कोनी करण दे। अरे मैं के बुरा चाहूँ सूं, न्यू तो बता दे। यो बड़ा बड़ा मार गया, काले बळद की भैंस की तरियां पटाए पट, पटाए पट, एक भी कोनी बोलण दी। तो मैं काम तो तन्ने इसे कर राखे हैं, अगर छोरी ना होंदी तो यो क्यां तै ब्याह के ल्याया नरेंद्र ने, फेर तू या भी किसे के जामी होगी, और तै भी माँ किसे के जामी होगी, इसी नफरत हो रही छोरी तेरे। बात या है कहूँ भाई, सरू में छोरा हो जाए, उस पर ये रीस कोनी होया करे बेटा, छोरी मुंह काढ्योड़ी न्याऊ हो सै, नू नी बेरा कै हो ज्या, कड़े के आड़े के बेरे, आंगनबाड़ी थोड़ी है या। ऊपरले की मार तै डर ले, अरे गाम में तमाशे ना काढ़ो। डर राखी है भाई ऊपरले की मार तै। बस। इब मैं खेत में काम करूँ के थारे उरै आके रोले छुटवाऊँ के गाम आळां नीचे तारूँ छत तै? क्यां ने नीचे तारने भाई, ठीक सै। मेरे फिर बर्दाश्त कोनी हो रही। और कोई जरूरत कोनी बाबा बूबा जाण तै, उड़ै छोरे कोन धरे किमे। तो इसे कर ले काम, मैं तो किते कोन जाऊँ। कुआं में पड़ो, झेरे में लिकड़ो। प्रीति। हाँ माँ। के करे बेटा? किमे ना माँ, वजन तोलूं थी। ए बावली बेटी, बिना खाया बिना किसा वजन आवे था भूखा पेट? ले, दूध गरम करके लेके आई सूं, अर पी ले गट गट। माँ, इसकी के जरूरत थी, मैं ही कर दूँ अर गरम। तू ही कर दे रे, तन्ने बेरा तो कोनी इसमें। मैं तो स्याणी लुगाई सूं, अर मेरी सासू भी मन्ने दिया करती ना, वो गेर के दिया करती केसर, बादाम, और भी कई सौदे गेरया करती, देही के लाग्या करता। माँ, एक बात बता। हाँ? मन्ने तो इतने साल हो गया आई नै, तन्ने आज ताईं तो मेरे तै दूध दिया कोनी, आज किस तरह? बेटी, आज सुधर गई मैं। क्यों? तेरे ससुर की मार नै भले भले सुधार दी, मेरी तो गुदड़ी ए के सै। इब ताईं हाथ का दर्द कोनी गया सै, ना चूड़ी पहरी जांदी, उस दिन का हाथ न्यूए हो रहा सै। कोई ना माँ, एक काम कर। ताता सै के? यो दूध तू पी ले, आराम हो जाएगा तेरा। बेटी, मैं बुढ़ापा में के करूंगी? अर बाड़ में घी गेरया तो वा बाड़ हरी ना होवे। माँ, जब भी तो मैं नू कहूँ हूँ कि थारी उम्र नू कोनी कि तम मेरी सेवा करो, मेरी उम्र है थारी सेवा करण की। हे बेटी, इबे सेवा करण की टेम ना आई सै। अर टेम आओगी जिब थम ए तो करोगी सेवा, और पड़ोसी थोड़े करके जावेंगे। ले बेटी, पी ले। ठीक सै माँ, पीऊँ, तन्ने इतनी मेहनत करी मेरे खातर। तेरी खातर नहीं बेटी, इस बालक की खातर, मेरे पोते खातर मेहनत करण लाग री सूं। पी जा। जा सो जा इब। ठीक है माँ। माए, ए माँ, के भ्या भ्या करे सुबेर पहली? नुए नहीं बेरा तने, राम के नाम लेण लाग रही हूँ मैं। राम के नाम तो पाछे ले लिए, उसके पेट में दर्द हो रहा है प्रीति के, कसूती कसूती तड़पे है। डट जा, किलकी ना मारे। मन्ने गोली भी दे ली, कोना आराम होता, बुरी ढाल करे वो तो। सत्यानाशण है, गोली क्यां खातर दी थी? वो तो सै बेलखणी, और तू उससे भी टपके होगी। अब तो माँ गोली तो दूंगी, मैं नू कहूँ कति तिलमिला रही है, जब तो जी लिकड़न होगा उसका। छोरी का छोरा बनेगा जिब तो थोड़ा बहुत तो दर्द होएगा। और तेरी बुद्धि पर पत्थर पड़ गया के? छोरी का छोरा क्यूकर बनेगा? दवाई दे रखी सै। क्यां की दवाई? अरे जो बाबा पे लिखी। पानी कोनी घाल रखे इस टंकी में? पानी पाछा घाल लिए, वा किसी दवाई दे दी माँ ने, उस ताईं मरण हो रही है। बैठ जाएगी। कौन है? हो जाओगी चुप। प्रीति। किमे कोनी होंदा भाई, तुम्हें थोड़ा बहुत दर्द उठाया करे इस टाइम में। बिलखण लाग रही है कसूती बुरी ढाल तो माँ। आजकल छोरा। बाबू। बाबू क्या करेगा इसमें? बाबू। देख ले। बात होगी क्या? तो उधमस ठा रखा था हमने। मेरी माँ ने उससे पहले किसी दवाई दे दी, वो रोण लाग रही है। किसी दवाई कोनी थी स्याणा? वो के नाम बालक देख, तेरी माँ दिया करती ना मन्ने, वो दे रखी सै। अरे के कहना, वो बहू का क्या हो गया? संभाल ले उसने। क्यां की दवाई कित तै लाई थी? अरे डॉक्टर के ले चलो। एक मिनट रुक जा, मेरी बात सुनो भाभी, इतना छो में वहाँ होने। हाँ, बता। डॉक्टर के ले चल लांगे, कोई बात कोनी, मैं ले मोनू वाली गाड़ी कर ली फोन, मोनू गरम पानी की सिकाई करके देख ली, मन्ने गोली दे ली, कोनी आराम होता होगा। मोनू थोड़ा ही फोन कर दूं मैं, गाड़ी लेके आ जा। बावला कर दे फोन, कोड पे गाड़ी आओगी, कोड पे लेकर चलेंगे। तू परे नै हो ले। मैं डॉक्टर का कोई काम है कोनी। बाबे की दवाई दे दी। निरभाग, तू मरेगी, तू ही बहू नहीं मारेगी। तू फल के चक्कर में पेड़े की जड़ काटेगी। मैं किमे कोनी करती, के बात करने लग रहे बेटा? अरे फोन। अरे उरे ठीक। तू दूर हो ले इन हाथां नै। मैं उरे ठीक हो जाएगी। इसने टेम्पू टाम्पू मिल जाएगा। ले चल रहा है, गाड़ी के तो छल्ले घाल लेने दे भाभी, टेम्पू क्या में लेके चल रहा है तू? कोई बड़ी बात करना रे, एक मिनट रुक जा। अरे कुछ और धोरै फोन मार ले, किसी और ने बुला ले, मेरे यार बथेरे सै तेरे यार दोस्त है। फट्टू धोरै। के बावले हो रे सै। बाप भी बेटे भी को समय दिमाग नाम की चीज कोनी। मत ना इतनी। माँ, इतनी मत बोल तू। घर में के कहानी चल रही है, तन्ने समझ में बात नहीं आ रही इब भी। इब भी न्यू सोचा है कि न्यू ना मैं बुरा चाहूँ हूँ। बाबू, मेरी बात सुन। देड़ी पार बहस करण का कोई जवाब कोनी ने। आप ही काम करना ना, आप ही हॉस्पिटल में लेके चलांगा। बेटा, लेके चलनी पड़ेगी। हेलो, फट्टू, घर ना है भाई? हाँ, तो एक काम कर भाई, गाड़ी लेके और बाहर आ, एक बार हॉस्पिटल में चलना पड़ेगा। थारे को अगर थोड़ा पेट पाट में दर्द सा हो रहा है भाई, हॉस्पिटल में लेके चलने। हाँ, आज, हाँ, 10 मिनट में आ जा भाई। अरे, देड़ी कोनी उलांडनी, मंजित कह दी ना एक बार। डट जा ना तू, क्या होगी? क्या तो गोलम डाल दी देड़ी। तने बेरा है, सच पता है यो, और लागण दोगे, कोनी लागण दे, तेरे सच पते के चक्कर में ये बालक का पता नहीं चलेगा। निरभाग लुगाई, तने शर्म कोनी आती? तने के बीत रही है उसके ऊपर, तने बेरा वा टेंशन लाग रही है। हाथ जोड़ सै। मैं तो भगवान मेरी बात सुन माँ। आराम। मेरा ब्याह यारी है ना, मैं हॉस्पिटल में लेके जाऊंगा। फिर मैं तेरे भलाई की कर दियो। सॉरी। वाह, मन जा कोनी ले जानी। आगे तट ले माँ, से परेशान है या। आ रहा हूँ, ले समझ की। कोनी ले जानी। चल, चल, चल। मारूंगा थप्पड़ तेरे खास का, जान से मार दूंगा। चल बेटी, लेकर चल। कटिया काट्या है इनने। तू भी। शालू। मानू को मार। कोनी हो, शालू, ए, कित लेके जाओगी? देड़ी कोनी उलांडनी। कोनी माना भाई, जमाई कोनी माना, नाश करेंगे ये तो। ए, मान जाओ। हे राम, बाबा दोनों को थी, थोड़ा बहुत दर्द भी उठेगा और बाहर भी कोनी जाणी है। अरे या तो दिक्कत है, उलाण तेरे किते किते पाटी कंगे। हे राम, कोनी मेरा तो जी घबरा, के करूं मैं? बचोड़ी दवाई खा। हे भगवान, सांझ होगी, इब तो ही कोनी आए सर, ना फोन और ना फोन उठा रहे। जी घबराण लाग रहा कसूती ढाल। देखो, कोई गाल में दिख जाए तो बालक। चलो, के बात है बेटी? बात के, छोड़ी है तो हमने किमे, हैं? क्यों, के हो गया? उसका लीवर में गर्मी बन गई, मिसकैरेज हो गया फिर। अच्छा। ठीक सै, एडमिट कर राखी 2 दिन खातर, ग्लूकोज चढ़ाई ही भी। शर्म ना आई माँ तने? या बात तो कोनी हो सके बेटी। क्या तो कोई ना हो सके, करी है तने? वा किसी दवाई दी थी, गर्मी बन गई उसका। हुआ तो नहीं। तने नू बेरा था माँ, इब काला बालक पेट पड़ते डॉक्टरनी ने के कही थी उसने? हैं, प्याणी लेगी तो उसने नू कही थी, भाई जो गोली दवाई देऊँ टेम ते देती रहियो, और गरम चीज तो ना भूल के भी मत दियो, इसका पहले तो दिक्कत सै। पर तेरे बुद्धि में बड़े जब भी किमे। अरे बेरा के कही डॉक्टरनी ने? आगे की बोले, मन्ने तो परहेज बताए थे, ना निभाए तो आगे की आस ना राखियो मेरे ते। के बोलण लग रही है? ठीक भी सै तेरा दिमाग, अक सटक गया ही बे। माँ, उल्टी पड़ी है जानते इस बहू के। और वो दूध के माँ का बादाम लिकड़े सै, तने नू बेरा है गर्मी का टाइम सै, बादाम कितने गर्म हो सै, गर्मी बन गई लीवर में। बादाम कोन्या, वो चूर्ण है, वा नू कहती भाई, फूड पॉइजनिंग भी गेल होई है। अरे बा किते की, जो तू चाहवे थी ना, वो कमाना, तन्ने इस घर में शांति नहीं बनाए राखणी। कितने एक बालकां ने और मारेगी, कितने एक बालकां के हत्यारण और बनेगी तू पापण है। अस्पताल में जाके देख, वा रोंदी रोंदी कोन्या थमदी, सारी जिंदगी खराब कर दी उसकी तो माँ तने। तने नाश कर दिया, तने नू बेरा है, हैं? शरीर भीतर ते कितना नाजुक होया करे, और तने खवा खवा के ये दवाई चूर्ण, ये बाबा भुष्टी, तने नाश कर दिया कती इस घर की शांति का, उजाड़ दिया तने मेरा घर कती। स्याणे, मैं के कोई बुरा चाहूँ थी? ना माँ, माँ। तू तो घणा अच्छा चाहवै थी म्हारा, और तने घणा अच्छा करया। अगले की माँ सबेरे का ही अस्पताल में बैठी है, और कह थी, बोली, मेरी छोरी ने सीधी आड़ तक घरां लेकर जाऊंगी। ना, ना। इस घर का मुंह माथा ना देखण दे आपकी छोरी ने भाई। बेटा का बसा बसा ढूंढ तने उजाड़े माँ अपने बेटा का। ऐसी गाल देता रहे, एक बार मिल के उसकी माँ ते तू। झोली, झोली पसार लूं बेटा, और जो मैं देख, मैं आप के रह गया तेरी झोली में? पाटी पड़ी है तेरी झोली, कुछ ना डटे इसमें। या झोली उस बाबा के पसार ले ही, जब तक बालक लेके आवे थी तू, ठीक, बहू भी दे देगा वो तने भी। उससे के रहण लाग जा, जा, तेरी जरूरत कोन्या सै मने। ना जी, माफ कर दो, ऐसा काम मैं कदे भी ना करूं। ए, माफ कर दो। मैं ना जाऊं किते भी, ना स्याणिया का जाऊं, ना सेवड़िया का जाऊं। तने बेरा वो डॉक्टर ने के कही है? वो डॉक्टर ने नू कही है, अक भगवान भरोसे बात सै, बचे अर ते बच जाएगी। अपनी खातर प्रार्थना करियो, एडमिट कर राखी सै, होश नहीं आ लिया है बहू ने। डॉक्टर ने 24 घंटे का टाइम दिया सै, अर नू बोले 1% चांस है, जै होश में आ गई एक दिन के भीतर भीतर तो इसने बचण की संभावना, नहीं तो 99% मर रहे, मर रहे मेरी बहू। बाबू, डट जाओ तुम भी, लोगां भी तमाशे दिखाओ, होना था वो हो गया। बेटी, तमाशे के सपने कोना देखे थे मैंने। एक पोता राम जी ने दिया था, वो चलो ठीक सै, अपनी जिंदगी बनाउण खातर मन्ने अपनी छाती पे पत्थर धर के मन्ने बाहर काढ दिया उड़े। तने बेरा सै, ओड़े मन्ने कितना याद करता होगा जितना मैं उसने याद करूँ सूं। पर कोई ना, मखा ले दूसरी औलाद हो जाएगी कोई। अरे कम से कम उसकी गेला तो टाइम कट जाएगा बुढ़ापे में, और कौन साथी होया करे, दादा पोता और पोते का दादा। पर तू निर्भाग, तने नाश कर दिया। ना, ना, न्यू ना करो। और ना कुएं में कूद के अपना जी दे दूं। के सै इस घर में, के घर बासा सै यो? अरे बाड़ खेत ने खाण लाग जा तो के रह जा सै, के दाने रह जाएंगे? समझा अंदर बाबू ने। बाबू, होगी माँ पे भी गलती। मैं मनाऊंगी, मैं माफी मांगूंगी उस पर। पोते की चाह में कर दिया इनने भी, ठीक है, बुरा थोड़ी चाहवै थे। बेटी, पोते की चाह में या जिस बहू तै पोता चाहवे थी, वा बहू छोरा नहीं, वा किसे की छोरी सै। तू उसके माथे पोता ही चाहवे थी ना, अर तो उसने क्यों मारने चाल पड़ी? तू कितने के लिए आओगी तू? जो उस बहू के किमे हो गया तो नू बता दे मने तू। कोनी हो जी, मैं प्रार्थना करूंगी, मैं बाबा के व्रत रखूंगी, मेरी बहू खातर मैं सब कुछ करूंगी। हाँ बेटी। चाहो भी इनकी भी तबीयत खराब हो जाए। बेटी, तबीयत किसे की कोना खराब हो, तबीयत तो देख मेरी खराब हो ली, देख मेरा हलक पाट गया, बोल्या नहीं जा रहा मेरे पे। और बेरा ना तू नाश करा के मानेगी कति मेरे घर का। तुम एक काम करो। मैं जाऊंगी, हॉस्पिटल में जाऊंगी। पहले मंदिर में जाया हम। ठीक है, मंदिर में अर्जी लाया। कोई फायदा ना हॉस्पिटल में जावन का। बाबू बेहोश है। जाओ बाबू, तुम भी खेल। मंदिर तक तो चले जाओ, इतने मैं चा पाणी बनाऊं, पी लियो। पड़ेगी कित राह में चक्कर खा के। देख, दे वा पड़ी होती। हे भगवान, के बड़ गया मेरे घर में? होगी मेरी सासू तै गलती, पर तू शांति ला दे। जो नुकसान हमने भुगतना था ना, वो तो हो लिया बालक आला। कम तै कम बाकी जितने बच रहे हैं, उनका जीवन तो सुधार दे तू। हे भगवान।